तो ई सुने के प्रयास कइल जाई कि ए बेरा के जौन माहौल बा यहाँ के जौन बा तौन कौना प्रकार के गीत के रचना कइले बानी या गावे नी। अब यहाँ के मुंह से सुने के प्रयास करी। चली प्यास जी तनी एगो सुनाई त ए बेरा के माहौल के हिसाब से अपना धुन में। ये बेरा के माहौल में जी जैसे कि पहले हमने के एगो गाना के आदमी रचना कैले रहे। जी जी जाना समय में चिट्ठी अंतरदेशी पोस्टकार्ड लिफाफा बैरन तार चले। जी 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 उस समय में आदमी गाना ही गौले रहे जी कि एक जानी के पति प्रदेश बाड़े जी आ उ चिट्ठी लिखत है अंतरदेशी में। जी कैसे तो वो बेरा वो लिखले रहली कि सुस्ती सिरी लिखी समाचार ए सजनवा बैरी। वाह जी वाह। बाकी ए बेरा चिट्ठी चपाटी के जमाने हट गई। जी अब ए बेरा तो मोबाइल के जमाना आ गइल बा। मोबाइल के जमाना आ गइल बा। जी एक जानी के पति विदेश में बाड़े। जी घरे कुछ एगो छोट देवर बड़े उनका संगे कुछ ठिठोली बहुत बतकई होता। जी जी कुछ हरकत करते रहे तो वह फोन से अपना पति के लगे का कहते जी कैसे कैसे कहतर कि का कहीं धारा वाह के हाल ए बलमुआ सुन लो। वाह जी वाह। का कहीं धारा वाह के हाल ए सजनवा सुन लो। बात के सुनी नो देवर राव छोट भाई हमारे संगे बहुत हरकत करते रहे। का हरदम बुझाला मातल गाड़ी देला काटल काटल। वाह जी वाह। हरदम बुझाला मातल गाड़ी देला काटल काटल। वाह जी वाह। अरे बोलला पर काटे दांत गाल ए सजनवा बैरी। वाह जी वाह। ए सजनवा सुनी लो बैरी काटे। और का कहतरी कि सोचता नि दिन रात आ कही होई कदी घात। वाह जी वाह। तो रोज रोज करे ला बवाल ए सजनवा सुन लो। वाह जी वाह। रोज रोज करे ला बवाल ए सजनवा सुन लो। वाह जी वाह। लास्ट में कहते कि सुनो इस तरह से निपुरा बा जी कि घरे आजा धोलो गाड़ी मानत नहीं खे देवरा तिवारी। वाह जी वाह। घरे आजा धोलो गाड़ी मानत नहीं खे देवरा तिवारी। अरे कबले राखी थाती ई संभाल ए बलमुआ सुन लो ए सजनवा सुन लो ए मन पियावा सुन लो। वाह जी वाह। बहुत ही बेहतरीन जौन बात हम गीत गइनी यहाँ के।